स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताजा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर नया बोलबम के गाना भांग रगड़ कर पिया करो फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही त जाके देख सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना पंडित जी पर फेंकली फुल ऑडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बथे कमरिया फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ई गाना के अब तक 50 मिलियन यानी 5 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर आप सभी के बीच में काल साल के बहुत बड़ा बोलबम गाना रिलीज भइल रहे, जौना गाना के नाम बा भतीजवा के माई जाई का देवघर। ई गाना रिलीज होते ही काफी ज्यादा वायरल हो गइल बा और ई गाना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा। ई गाना के अब तक 2.5 मिलियन यानी 25 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना असोभर मांझा और ए गाना के फुल वीडियो सॉन्ग अंकुश राजा के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना ए हो पाहुन लॉकडाउन बा फुल ऑडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा करुआ तेल 2। ए गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ई गाना अभी कमिंग सून में बा, यानी ई गाना के आप सभी के बीच में बहुत जल्द वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जाई। आठवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना बाबू सोना मान जाओ फुल वीडियो सॉन्ग SRK म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। नौवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायिका व अभिनेत्री अक्षरा सिंह के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बोलबम के पहला गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा कैलाशी। ए गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ई गाना के आप सभी के बीच में बहुत जल्द अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल से रिलीज कर जाई। 10वां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह और कविता यादव के ओर से, जिनकर रोपनी स्पेशल गीत जौना मारे झुलनिया फुल ऑडियो सॉन्ग महादेव एन फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।